पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट कारवा मिनी। नाचिले कहिले कमर मटकी मटकी के मुएले बाराती माथा पटकी पटकी के ए बाबू ई का कहतारू हो। नाचिले कहिले कमर मटकी मटकी के मुएले बाराती माथा पटकी पटकी के छुएला केहू कमर मांगेला फोन नंबर मन करे कुछ कर जाईती। अरे हटो ना। अरे सुन सांस बनी दिल में उतर जाईती पूरा इनके पता जस पर सर जाईती तनी ताक दे तो छोटी तो मर जाईती। चल हट। ओया कगरी देखे लोग सगरी ऐसन हमर बाजार बना सोटिए के जरी जवाना मना करी दिलावा में सपना हजार बनल। सपना देखल छोड़ दा। अच्छा अरे घघरी के कगरी देखे लोग सगरी ऐसन हमर बाजार बना सोटिए के जरी जवाना मना करी दिलावा में सपना हजार बनल। बुझला नहीं काहे कि सब इहे चाहे ला हम उनका घर जाईती। तया जा ताहर देहिया से देहिया रगड़ जाईती भर मन खुशी से भर जाईती तनी ताक दे तो छोटी त मर जाईती। खाली पूरा पेज बा ऐसन बानी जी हो और तो नसाई न काम होई फाइन एके संग रहल जाई बीजी हो। अरे कोमे हमर एज बा खाली पूरा पेज बा ऐसन बानी हम जी हो। गोलू बिशुनपुरी के सौ से जवानिया कोई लतुना में अपन निजी हो। कि मन घबराला है जीवा डराला इला फाड़ा से डर जाईती। ओय माँ भक देना भीतरी लहर जाईती घिउ के गगरी जसा ढर जाईती तनी ताक दे तू छोटी त मर जाईती। अरे आवो ना तरिए जा। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा।